एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्लें खास-खास खबरें कन्नै में प्रोमिला जम्वाल। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कल किश्तवाड़ दे चिशोटी ग्रां दा दौरा करङन, जित्थें हाल च बद्दल फटने करी जानमाल दी बड़ी मती तबाही होई ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सब्भनें भाशाएं पर गौह् करने दा आह्वान कीता। वादीज हिंदी शिक्षा समिति दे आयोजन च हिंदी भाशा दे बाद्धे विस्तार लेई कीती जा'रदियें कोशशें दी सराह्ना कीती। मुक्खमंत्री ओमर अब्दुल्ला होरें विद्यार्थियें गी रूढ़ीवादी विचारधारा थमां उप्पर उट्ठियै नमां ते उच्चा सोचने दा आह्वान कीता। राश्ट्र जांच एजेंसी कश्मीर नै शोपियां थमां हिजबुल मुजाहिदीन कन्नै तलक रक्खने आह्ले इक ओवरग्राउंड वर्कर गी गिरफ्तार कीता ऐ। ते जम्मू डिवीजन लेई औंदे 48 घैंटें च भारी बरखा पौने, बद्दल फटने, हाड़ औने ते जिमीं खिसकने दी चेतावनी जारी कीती गेई ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै कुणाल श्रीवत्स। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर कल किश्तवाड़ दे चशोती ग्रां दा दौरा करङन, जित्थै ओह् बद्दल फटने दी घटना दे बाद चला'रदे तलाशी ते राहत कम्में दा जायजा बी लैङन। गौरतलब ऐ जे चशोती च बद्दल फटने दे नतीजतन केईं लोकें दी मौत होई गेई ही ते मते सारे लापता होई गे हे। फौज दे जम्मू खेतर दे जन संपर्क अधिकारी लेफ्टिनेंट कर्नल सुनील बर्तवाल होरें आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई जानकारी दित्ती जे रक्षा मंत्री कल जम्मू थमां चशोती लेई रवाना होङन ते उत्थै मौजूदा स्थिति दा जायजा लैङन। रक्षा मंत्री होर चशोती च आपदा शा प्रभावत परोआरें कन्नै गल्लबात बी करङन। रक्षा मंत्री हुंदी यात्रा गी सुचारू ते सुरक्षित बनाने आस्तै किश्तवाड़ जिले च सुरक्षा बंदोबस्त कड़े करी दित्ते गेदे न। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे भारत च भाशाएं दी बन्न-सबन्नता ते सग्गोसारता राश्ट्र दी सांस्कृतिक समृद्धि गी दर्शांदी ऐ। उ'नें आखेआ जे पिछले 75 ब'रें च हिंदी ने म्हत्तवपूर्ण भूमिका नभाई ऐ ते आजादी दे संघर्ष दौरान भावनात्मक आवाज दे रूपा च कम्म करदे होई हिंदी ने राश्ट्र गी इकजुट करने च इक अहम भूमिका अदा कीती ही। वादीज हिंदी शिक्षा समिति आसेआ आयोजित इक कार्यक्रम गी संबोधित करदे होई उ'नें जम्मू कश्मीर च नौजवानें च हिंदी गी बढ़ावा देने आस्तै कीती गेदी पैह्लकदमियें आस्तै कमेटी दी सराह्ना कीती। उ'नें सभनें गी सब्भै भाशाएं पर गर्व करने ते अपनी सांस्कृतिक ते साहित्य सरबंधी विरासत दी फ्हाजत करने दा आग्रह कीता। कार्यक्रम च बोलदे होई एलजी मनोज सिन्हा होरें आखेआ। संविधान सभा में संशोधन का प्रस्ताव पेश किया था। उन्होंने कहा था कि मैं भारतीय राष्ट्र का, हिंदी राष्ट्र का, हिंदुस्तानी राष्ट्र का हूँ और हिंदी लोगों पर थोपी नहीं जा रही, बल्कि वह लोगों में घर कर गई। उन्होंने विविध भाषाओं के तमाम कवियों का जिक्र करते हुए कहा था कि भाषा की विभिन्नता के बावजूद उनमें एकता का मजबूत आधार है। हिंदी को इसलिए राजभाषा नहीं बनाया गया क्योंकि इसका साहित्य सबसे श्रेष्ठ था, बल्कि हिंदी को इसलिए राजभाषा बनाया गया क्योंकि यह देश के चारों ओर फैली हुई थी और हर प्रांत के नागरिक इसे थोड़ा बहुत समझते थे। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ जे विद्यार्थियें गी इक समावेशी ते नमां भविक्ख बनाने आस्तै बड्डी उचाइयें दी आकांक्षा रक्खनी चाहिदी, रुकावटें गी पार करना चाहिदा ते रूढ़ीवादी धारणाएं शा उप्पर उट्ठना चाहिदा। मुक्खमंत्री ने एह् गल्ल जम्मू दे इक निजी स्कूल च TEDxJKPS युवा कार्यक्रम गी संबोधित करदे होई आखी। कार्यक्रम दा विशे हा सीमाएं शा परे। अपने भाशन दे दौरान मुक्खमंत्री होरें नौजवानें गी हिम्मत आह्ली सोच रक्खने, परिवर्तन गी अपनाने ते तब्दीली दे एजेंट दे रूपा च कम्म करने दा आग्रह कीता। इस कार्यक्रम च विद्यार्थियें दी जीवंत भागीदारी दिक्खी गेई, जिनें नमें विचारें ते मौकें दे प्रति उत्साह दे कन्नै सक्रिय तौरा पर हिस्सा लैता। अज्ज पूरे मुल्खै च दूआ राश्ट्री अंतरिक्ष ध्याड़ा मनाया जा'रदा ऐ। 2023 ब'रे च इस्सै दिन चंद्रयान 3 दे विक्रम लैंडर ने ते प्रज्ञान रोवर ने चन्नै पर सफलता कन्नै लैंड कीता हा। इस मौके पर सरकारी डिग्री कालेज किश्तवाड़ ते साइंस क्लब आसेआ इक विशेष प्रोग्राम दा सरिस्ता कीता गेआ। प्रोफेसर अस्मा जावेद होरें इसरो दियें उपलब्धियें ते अज्जै दे ध्याड़े दी म्हत्ता बारै दस्सेआ। इस मौके बोलदे होई वक्ताएं देसै दे विकास च अंतरिक्ष तकनीकी भूमिका पर लोऽ पाई। विद्यार्थियें भविक्ख दे मिशनें जि'यां गगनयान पर बी चर्चा कीती, जेह्दे नै एह् आयोजन होर शिक्षाप्रद ते प्रेरणादायक बनी गेआ। इस मौके पर बोलदे होई प्रोफेसर अस्मा जावेद होरें दस्सेआ। इस दिन पे क्या हुआ था 2023 में, जो चंद्रयान 3 है, इसको सक्सेसफुली लैंड किया गया था मून के साउथ पोल पे। जो हमारे इसरो है, इसकी अचीवमेंट को सेलिब्रेट करते हैं और साथ-साथ में ये हमारे स्टूडेंट्स को और जो युवा पीढ़ी है, उनको इंस्पायर करता है to explore the wonders of space science and technology. तौले न्यांऽ दी दिशा च इक म्हत्तवपूर्ण गैं पुट्टदे होई पुंछ जिले दी त्र'ऊं तहसीलें च अज्ज सत्तें पीठें कन्नै इक बड्डी लोक अदालत दा सरिस्ता कीता गेआ। न्यायिक अधिकारियें, वकीलें, बीमा कर्मचारियें, मुकद्दमे करने आह्लें ते आम लोकें बड़े उत्साह कन्नै एह्दे च हिस्सा लैता। जिला कानूनी सेवा दे अध्यक्ष अश्विनी कुमार शर्मा होरें लोक अदालतें दे म्हत्तव पर जोर दित्ता ते लोकें गी उंदा लाह् लैने आस्तै प्रोत्साहित कीता। जिला ते सैशन जज एहसान मलिक होरें दस्सेआ जे आपराधिक ब्याहें सरबंधी मसलें ते बैंक वसूली सनें सैकड़ें मामलें दा आपसी सैह्मति कन्नै सफलतापूर्वक निपटारा कीता गेआ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई जिला ते सैशन जज एहसान मलिक होरें आखेआ। चार बेंच कॉन्स्टिट्यूट किए गए थे, उसमें कुछ मोटर एक्सीडेंट क्लेम ट्रिब्यूनल के केसेस सेटल्ड हुए हैं, कुछ मैट्रिमोनियल केसेस जो हैं वो पुराने, वो भी सेटल हुए हैं। इसके अलावा सिविल केसेस की भी काफ़ी तादाद यहाँ पे आज सेटलमेंट हुई है। मेरी गुजारिश रहेगी सभी लोगों से, जो लोग अदालतों में हैं, जिनके मुकदमात चल रहे हैं या जिनके मुकदमात अगर नहीं भी हैं, वो प्री लिटिगेशन में भी आके, जब भी लोक अदालत लगे, लोक अदालत में आके अपने फैसले करवा सकते हैं। लोक अदालत के फैसलों की और भी बड़ी खसूसियात और इसके बेनिफिट्स रहते हैं, क्योंकि इसमें कोई अपील नहीं होती है। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै प्रोमिला जम्वाल। कश्मीर च राष्ट्री जांच एजेंसी, SIA, नै बंदश आह्ले आतंकवादी गुट हिजबुल मुजाहिदीन आस्तै स्लीपर सैल दे रूपै च कथित भूमिका दे कारण शोपियां दे देहराम इलाके थमां इक ओवरग्राउंड वर्कर अल्ताफ हुसैन वागे गी गिरफ्तार कीता ऐ। SIA Jammu Kashmir नै सोशल मीडिया पोस्ट च जानकारी दित्ती। अधिकारियें दस्सेआ जे वागे दे पाकिस्तान च स्थित इक आतंकवादी कन्नै कथित सरबंध हे ते ओह् राष्ट्र दे खिलाफ गतिविधियें ते अलगाववादी विचारें गी बढ़ावा देने दे कन्नो-कन्नी देसै दे खिलाफ साजिश रचने च शामल हा। अधिकारियें इस गिरफ्तारी गी बन्ने पार आतंकवादी नेटवर्क कन्नै जुड़े दे आतंकवादी स्लीपर सैलें गी खत्म करने दी कोशश च इक म्हत्तवै आह्ली सफलता करार दित्ता ऐ। अज्ज श्रीनगर दी डल झीलै च संपन्न होए दे पैह्ले-पैह्ले खेलो इंडिया जल खेड उत्सव च मध्य प्रदेश नै सब्भनें शा बद्ध तकमे हासल करियै अंक तालिका च पैह्ली थाह्र हासल कीती ऐ। ओडिशा दूई थाह्रै पर, जिसलै के केरल त्री थाह्रै पर रेहा। मध्य प्रदेश नै 18 तकमे जित्ते, जेह्दे च 10 सुन्ने दे, 3 चांदी दे ते 5 कैंह् दे तकमे न, जिसलै के ओडिशा नै 10 तकमे जित्ते, जिंदे चा 4 सुन्ने दे, 5 चांदी दे ते 1 कैंह् दा ऐ। केरल नै अपनी झोली च सत्त मैडल पाए, जिंदे च 3 सुन्ने दे, 1 चांदी दा ते 1 कैंह् दा ऐ। अपने समापन संबोधन च भारती खेड प्राधिकरण दे उप महानिदेशक मयंक श्रीवास्तव होरें आखेआ। पहले हम खेलो इंडिया विंटर गेम्स तक ही सीमित थे, लेकिन हम लोग उस लेवल पे ले आए हैं डेस्टिनेशन को। अब ये दूसरा एक इवेंट है जिसको हम लोगों ने स्टार्ट किया है, खेलो इंडिया वाटर गेम्स, जो डल लेक को एक वाटर गेम्स के फील्ड ऑफ प्ले के लिए एस्टैब्लिश करती है। और जिस तरह से हम लोगों ने देखा कि खेलों को यहाँ पे जिस तरह से महत्व मिला है और जिस तरह से पार्टिसिपेशन हुए हैं, जिस तरह से लोगों ने इसको एनकरेजिंग वे में लिया है, तो मैं समझता हूँ कि डल लेक अब वाटर स्पोर्ट्स के लिए एक बहुत अच्छा वेन्यू के रूप में डेवलप हो रहा है। आयुष विभाग रामबन आशा वर्करें गी सिखलाई आह्ला समेयान हासल करोआइयै ते प्रोग्रामें दा आयोजन करियै उनेंगी शिक्षित करदा ऐ ते उंदा समर्थ निर्माण करदा ऐ। ट्रेनिंग आह्ले समेयान च राष्ट्री आयुष मिशन IEC समेयान शामल ऐ। एह्दे कन्नै पारंपरिक भारती औषधियें ते एलोपैथी गी संगठित तौरा पर विकसित कीता जाई सकदा ऐ। आशा वर्करें गी सिखलाई देने दा मुक्ख मकसद सेहत याफ्ता जीवन बारै जागरूक करना, बुनियादी सेहत सेवा हासल करोआना, सेहत दे बारै जागरूक करना ते आयुष सेवाएं दे इस्तेमाल बारै दस्सना ऐ। सीनियर मैडिकल अफसर ते जिला योग कोआर्डिनेटर डाक्टर मसूद इकबाल जरगर होरें एह्दे बारै दसदे होई आखेआ। हमने आशा वर्करों को भी कुछ ट्रेनिंग भी दी साथ में, और उनको कैसे लोगों तक आयुष की जो घर-घर तक कैसे जाना है और वहाँ पे जो IEC material है वो भी प्रोवाइड करना है, और उसके साथ-साथ लोगों को अवेयरनेस भी करनी है। उसमें हमने कुछ नशा मुक्त अभियान के ऊपर भी लेक्चर दिया और उसमें साथ में लोगों को बताया कि इसके क्या नुकसान हैं। मौसम विभाग दी पेशनगोई मुजब, अगले 48 घैंटें च डोडा, जम्मू, कठुआ, किश्तवाड़, पुंछ, राजौरी, रामबन, रियासी, सांबा, उधमपुर, अनंतनाग ते कुलगाम सने केइयें थाह्रें पर भारी बरखा पेई सकदी ऐ। अधिकारियें विशेष रूप कन्नै जम्मू संभाग च संभावित बद्दल फटने, चानचक्क हाड़ ते लास पस्सियां पौने दी चेतावनी बी दित्ती ऐ। जारी कीती गेदी चेतावनी 25 अगस्त तगर लागू रौह्ग। लोकें गी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सौह्गे सतर्क रौह्न ते लाजमी एहतियात बरतन। लोक आपदा आह्ली स्थिति दौरान 112 नंबर पर फोन करी सकदे न। ते अखीरे च खास-खास खबरां इक बारी परतियै। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कल किश्तवाड़ दे चिशोती ग्रां दा दौरा करङन, जित्थै हाल च बद्दल फटने करी जानमाल दी बड़ी मती तबाही होई ही। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सभनें भाशाएं पर गौह् करने दा आह्वान कीता। वादीज़ हिंदी शिक्षा समिति दे आयोजन च हिंदी भाशा दे बाद्धे विस्तार लेई कीती जा'रदियें कोशशें दी सराहना कीती। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें विद्यार्थियें गी रूढ़ीवादी विचारधारा थमां उप्पर उट्ठियै नमां ते उच्चा सोचने दा आह्वान कीता। राश्ट्री जांच एजेंसी कश्मीर ने शोपियां थमां हिजबुल मुजाहिदीन कन्नै ताल्लुक रक्खने आह्ले इक ओवरग्राउंड वर्कर गी गिरफ्तार कीता ऐ ते जम्मू डिवीजन लेई औंदे 48 घैंटे च भारी बरखा पौने, बद्दल फटने, हाड़ आने ते जिमीं खिसकने दी चेतावनी जारी कीती गेई ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।